मूमल मिठी कायदे अवाम काका परे ताईं पहुती तुंहिंजे हुस्न जी हाक वरस्टी गुलशन आहे छोकरियूं गुल आहिनि कंहिंखे घाए विधऊं कंहिंखे हासिल आहिनि ही जे हूरूं हलन थियूं ॾिसां थो पियो ॾिसी लोड तंजी जीअं थो पियो जहाज़नि खे ॿारण जीअं आ मिठी हुस्न जीअण जो कारण तीअं आ मिठी हुस्न जेके कुठा तड़पंदे मूं ॾिठा से सटियल सूर जा पाण खां ई रुठा अखियूं तेज़ तिरछियूं ॾिसण बाज़ जहिड़ो खिलण आहे ॼण को मधुर साज़ जहिड़ो हिते वार कारा ॾींहंनि जे लामारा हिते वार कारा ॾींहंनि जे लामारा बचो को बि नाहे फाथा आहिनि सारा ओ ॿराड़ी जा चरिया छोकिरा तूं ओ ॿराड़ी जा चरिया छोकिरा तूं दिलि लाई मता ही जे ॾिसजनि पिया से त कंडा अथई गुल भाई मता धक खाई मता पाण ड्राही मता हज़ारे हसीनाऊं का तुंहिंजो न मट हज़ारे हसीनाऊं का तुंहिंजो न मट पाण खे तुंहिंजे आॾो भायां मां घटि तूं वरस्टी जी मलका आहीं वशी रोला का को न को था का तूं मूमल मिठी कायदे अवाम काक